पी मलिक कैसेट्स की अन्य प्रस्तुति। पी मलिक। एक वो बूढ़ा आया, उनका फूफा छोरयां धोरै। अरे बोल्या, तम आड़ै बैठे सो अर वा थारी बुआ भाजगी टोहल्यो नै, सीळे चूल्हे बैठे। बोल्या, हम नहीं टोहते, जिसकै जागी उसनै फूफा कह द्यांगे, हमनै तो फूफा कहनी है। दिल का सुना सा तराना ढूंढना, तीर निगाहें का निशाना ढूंढना। मुझको मेरे पास, मुझको मेरे पास ये जमाना ढूंढेगा। दिल का सुना सा तराना ढूंढना, तीर निगाहें का निशाना ढूंढना। हमारी बात देखिए, जो यो टाइम हो है, यो ऐसा उलझ पुलझ सा टाइम हो है। एक तो धार डोक्यां टाइम, अर इब धार डोके जरूरी ना रहे, इब पूबे आला भी टाइम यो हो है। इस समय इंसान को छोड़ के 84 लाख जिया जून है। दादा नै बताया, सब कुछ अपणे आलणे में चल्या जाए। देखे, इस टाइम पक्षी उड़ उड़ के अपणे आलणे में चले जाते हैं। आदमी सा जो सारी रात टक्कर मारे जागा। एक आधा तो 12 बजे शटर पीटा ठेके का, जब कित्ते ना मिलै ना, जब पीसां पौआ लेगा ना, न्यू सोचै और किते तो बाज जाता। संध्या समय पवन मंद हो जा, दरखत भी कम हालै। संध्या समय अरथ सूरज का वो भी थम थम चालै। दिन में पक्षी उड़ै भतेरा, ना कसर उड़ण में घालै। अंडे बच्चे रहे आलणे, संध्या समय संभालै। जीव जंतु और पशु पखेरू सब चाहते रहन बसेरा। न्यू सोची थी फूल सिंह नै कर बागां में डेरा। ये समय एक ऐसा है, प्रकृति के हिसाब से भी इस टाइम हर जीव जंतु अपने घर की तरफ चलता है। एक बात जिसकी फरमाइश आई है, सुण तो राखी है, लेकिन इब समय बदल गया, सब किमे बिकाऊ हो गया। देखिए, पहले ब्याह शादी में आदमियां की जरूरत पड़्या करती, कोई लाकड़ पाड़्या करता, कोई पेठा छोलै है, कोई न्योत्यां में उलझ रह्या है, कोई रूस्योड़ां नै मनावै है। और इब सब किमे रेडीमेड हो गया। फोनां पे न्योते दे दे, नाइयां आला काम भी सपड़ गया। के करें नाई, के करें? ना तो नाइयां नै इसे काम बांध दे, नाई बामणां के ब्याह ओड़ ना तम, जै एक भी भाज के गई हो। और इब 20-20 आदमी देखण जा हैं बहू, और तीसरे महीने ट्रेली में सामान आवै है, जब इन्हों कांता का सामान आ गया। इब तै रुपयां की ओड़ आण लागी बहू। एक का छोरा रह गया, ओ बाबू को लाठी दे रहा, बाबू चाहे किल्ला टेक दे, बहू ल्या दे। बोल्या, यार, वो धान काटणी आ रहे थे, मैं बतलाया था, उन्नै बोल्या 60,000 रुपये मांगे, दे दे बाबू। बोल्या, 30 सैं। बोल्या, मैं बतलाऊंगा। ओ बतलाया, बोल्या, भाई, 30 ही दे दो, 30 10-10 करके दे दियो, किस्त बांध लो। किस्त बांध ली, बिहार तै बहू ले आए। ओ साल भर हो गया, वो किस्त लेण जा, बोल्या, मिल के मिल लेंगे जब द्यांगे। फेर कह दे, भाई, फागण में द्यांगे। टालते रहे, साल काट दिए दो। बिहार तै फोन आया, बोल्या, भाई, वो बाकी पीसे ना आए। बोल्या, भाई, वो ना देते, अपनी ले जाओ। वो तो पैर के तड़के खखा ले गए, पंजा मेल का पकड़ा दिया गड्ढा। और उसनै रोज न्यू कहे, रै नफे, रै बहू ना दिखती, रै बालक ना दिखते। वो दो एक दिन तक टाली। न्यू बोल्या, रै नफे, रै बोड़िया ना दिखती। न्यू बोल्या, भाई, बोड़िया की किस्त टूट गई थी, फाइनेंस आले ठा ले गए। सारा सौदा बिकाऊ हो गया, पर ऐसा भी नहीं है। आदमी ये भी रह रहे हैं ठिकाने के ऊपर बहुत कम, नहीं तो सब किमे पैसा में आ जाए। कैसे बिकते हैं क्या? ए रे परमारथ लिया, उठ देश ते। स्वारथ में इंसान बिके। अरे एक दिन छोड़ देश में सबका दीन ईमान बिके। परमारथ लिया उठ देश ते, स्वारथ में इंसान बिके। एक दिन छोड़ देश में सबका दीन ईमान बिके। परमारथ लिया उठ देश ते। मोल की बहू आती है, वा किसे की तो बेटी है। और इस देश में जो बाप अपनी बेटी के पैसे ले लेता है, के घरवासा अर के सौदा रह गया हो। जिस देश में 5 लाख में, 10 लाख में छोरा फौज में भर्ती हो, और फिर न्यू कह कद कम रह गया, 10,000 इसके दे दे भाई, छाती का नाप कम रह गया, 10 इसके दे दे। ओ पाकिस्तान की गोलियां ने क्यूकर ओटेगा? क्या कहा? ओ एक कत्ती गिरया होया बेटी बेचे, खुदगर्जी में बाप बिके। भरी सभा में झूठ बोलते, सच्चाई इंसाफ बिके। पंचायती भी बिकण लागे, मेंबर सरपंच आप बिके। फिर फौज की भर्ती, देश की सेवा, कद छाती का नाप बिके। फौज की भर्ती, देश की सेवा, कद छाती का नाप बिके। फिर दारू पी के वर्कर बिकता, दारू पी के वर्कर बिकता, बूढ़ा और जवान बिके। दो दिन बैठ कार में घूमे रे, हल्के का प्रधान बिके। एक बै 40-45 साल पहले खरखौदे में पाले नाई ने दुकान कर ली नाई की। यो थाने कान्या रोड जा है। उड़े एक खड़ा था, चमास्यां के दिन थे जब यो बस अड्डा भी नहीं था खरखौदे में। एक सरदार जी पड़ गया, वो खड़े मर गया, तड़के पुलिस आई, दूर ताईं कुछ भी कोई नहीं। एक नाई की दुकान, एक और चाह की दुकान। उसने देख्या वो एक नाई की दुकान। थानेदार ने बोल्या, "ओए नाई के, इधर आ।" पाले गया, "हाँ साहब।" "अरे हरामखोर, रे तेरी दुकान के सामने यो सरदार जी पड़ गया, मर गया, कम से कम देख तो लेता।" न्यू बोल्या, "साहब, यो साला म्हारे लखै तो होंते मर गया था, कदे दाढ़ी बनवाणी ना, मूछ बनवाणी ना।" ये ककाने से बिजेंद्र जी 100 रुपये, बड़ा बड़ा धन्यवाद। इब यहाँ आके मन्ने को पीटे, मैं थाने में जाऊंगा, केस चालेगा, बिना पीसे उड़े दरखास्त लिखे ना, एफआईआर लिखे ना, लिख भी ली रुपये लेके फिर कोर्ट में जाएंगे, उड़े जब जज रुपये दे के फैसला कर देता है, तो के जीणा अर के न्याय रह गया अर के भा। ये दोनों चीज न्याय और भा अंग्रेजों के राज में था, सच्चाई है। कदे न्यू सोचते हो किसे पार्टी आला, म्हारे देश में ना तो न्याय है और ना भा है, दोनों चीज अंग्रेज ले गए। क्या कहा? ओए रोड के ऊपर बिके सिपाही, दरोगा बिकता थाने में, तहसीलदार पटवारी बिकता मामूली फर्द तराने में, कानून मालिक जज बिकता तुल्या पाप को बरी कराने में। ये साध संत और भगत बिके ले पैसा नाम जपाने में। साध संत और भगत बिके पैसा नाम कमाने में। ओए सीताराम राधे श्याम, सीताराम राधे श्याम, शिव शंकर हनुमान बिके। मंदिर के मां गीता बिकती रे, मस्जिद बीच कुरान बिके। रोड के ऊपर बिके सिपाही, दरोगा बिकता थाने में। 7/51 का मुकदमा। ये कृष्ण कटवाल जी, 100 रुपये, बड़ा बड़ा धन्यवाद। दोनों फरीक हवालात में बंद और थानेदार धोरे फोन आ गया। अक भाइयो, एक फरीक में मीर सिंह नंबरदार है, इसके दरोगा जी 5000 रुपये आ लिए हैं तेरे घरां, इसका हाथ में तुला दिए और तेरा यकीन ना हो तो घरां बूझ ले। थानेदार साहब ने जब घराली धोरे करया फोन, घराली न्यू बोली, दगे, मीर सिंह लंबरदार के 5000 रुपये आ लिए हैं अर 5 किलो घी भी दे धर ग्या रसोई में। हाथ में तुला दिए, जा हाथ ला दिया तो मन्ने जाणी, तन्ने जाणी। और मेरे साले के एसपी तै बड्डे ऑर्डर हो गए। दिन छिप्या, जब दूसरे कमरे में दूसरी फरीक और दूसरे कमरे में दूसरी मीर सिंह वाले में वो सतपुत्र लेके गया, आन मिलो सजना। न्यू बोला, भाई मीर सिंह? बोले, हाँ साहब। तेरा नाम है? हाँ। भाई एक काम करिए, मैं भीत कै मारूंगा ये छित्तर, तू न्यू करिए, हाय जी मर गया, हाय जी मर गया। दूसरी फरीक ने न्यू बेरा ना पाटा, उन सोचा बस साच्चे पीटै। मीर सिंह ने 1000 रुपये और काढ़े गोज में तै। न्यू बोले, ल्यो साहब। बोले, ये क्यां के दे हैं? बोले, हाय जी मर गया, हाय जी मर गया, भी तो कर लिए। बोले, सरकार के किसे दफ्तर में चले जाओ, बिना पीसा काम नहीं होगा। कोई से में चाहे बिजली का बिल गलता रहा हो, सारे भुगत भोगी। डॉक्टर को भगवान कहता म्हारा देश, पर डॉक्टर भी बाहर हो बेंच में बैठा, 300 की, 200 की बाहर पर्ची काट दे बिना ही देखे, साला मरो चाहे जीओ। और भाई ये नेता आ रहे थे कई कई पार्टियां के, सारे ये बिकाऊ, इनका सोने तै भी तेज भा। 66 68 में आड़ै बूढ़ा बैठा होगा, आड़े का बिक्या था 5000 रुपये में एमएलए, और आज 50 करोड़ में भी ना मिलते। मिलने तो सै पर घणे मोटे रुपया में। सारे में देख, कई महीना पहले परसों किसे पार्टी की शपथ ले था और तीसरे दिन दूसरी पार्टी की ले ली। आड़े देख लो, न्यू राज चाल्या राख गए, तमने बैंक आके और फिर आप उड़े चंडीगढ़ और दिल्ली बोली लागे। क्या कहा? ओए पूजा पाठ पे पंडित बिकता, यो ए हाल पुजारी का। हॉस्पिटल में बिके डॉक्टर, न बने इलाज बीमारी का। दफ्तर के मां अफसर बिकता, काम करे गद्दारी का। फिर वोट तलक भी बिके होया सै भारत के नर नारी का। वोट तलक बिके होया सै भारत के नर नारी का। फिर इस जनता ने धोखा देके, इस जनता ने धोखा देके नेता बेईमान बिके। चपड़ासी और एमएलए भाई एमपी तक की शान बिके। पैसे की भूख में भड़वे गायक बिकते गंदा गाने में, गावण आली इज्जत बेचे बेशर्मी इतराने में, रिश्ते नाते प्यार मोहब्बत बिकते आज जमाने में। ये रे शर्म आबरू खत्म हुई इस कलयुग के पैमाने में। शर्म आबरू खत्म हुई इस कलयुग के पैमाने में। रमेश कुमार कलावड़िया, रमेश कुमार कलावड़िया, भाई मूर्ख और विद्वान बिके। एक दिन नेता देश ने बेचे, यो प्यारा हिंदुस्तान बिके। भाई, बड़ा बड़ा धन्यवाद। भाई सतवीर ने 100 रुपये और दिए, बड़ा बड़ा धन्यवाद।